हेलो हाय, स्वागत है हमारा नया ब्लॉग में। और आज एगो बड़ा ही प्यारा गाना आइल बा एनएस म्यूजिक जंक्शन से प्रमोद प्रेम यादव जी के, जो ना गाना के नाम बा देवरे के देन बा। देवरे के देन बाकी होखे वाला। ये गाना के लिखले बाड़े एमपी यादव, म्यूजिक से सजेले बाड़े अभिषेक तिवारी और वीडियो में काम करले बड़ी सेहरा। आप लोग जाइए एक बार एनएस म्यूजिक जंक्शन पर, गाना सुनी। भोजपुरी के बहुत बड़ा गाना बा, आप लोग जाइए एक बार सुनी और सुन के और हमारा ब्लॉग में आके एक बार एगो कमेंट करी कि गाना कैसन लागल। हमारा ये आशा न पूर्ण विश्वास बा कि ये गाना से बहुत ज्यादा हमारा उम्मीद बा, कैसे कि हम ये गाना के 50 बार सुन चुकल बानी ऑलरेडी। तो आप लोग जाइए एक बार सुनी गाना और गर्दा मचा दी। और आप सब एक एगो ये गाना पर रील बनाई, एनएस म्यूजिक जंक्शन के कोलैबोरेशन करी, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। ये आप सबसे रिक्वेस्ट बा कि ये गाना के बहुत सुनिए। ये गाना बहुत ही अच्छा बा, पूरा विश्वास बा कि गाना सुनम तो बहुत अच्छा लगी, बहुत और सुपर डुपर हिट बा ये गाना। जितना रउआ सब सोचले ना ओकर में उतना बेस्ट लगी। तो एक बार जाके गाना जरूर सुनी, तब कमेंट बॉक्स में बताएं कि कैसन गाना लागल। जय माता दी, लव यू। एक बार जाके एनएस म्यूजिक जंक्शन पर गाना सुनी और दिल गदगद कर दी। और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।